जय धर्मेस। जय धर्म। आज तिंगरा नायक टुरी सरना स्थल में हम लोग आए हैं, मतलब बरचका नम। तो नम्है इन्ना सप्ताह ही नम्है पूर्वजर समाज की उनसुन खातिर नम्है पूजा पाठ नम्है सरना स्थान है। तो इसन बरचका नम, नम्है जो भी दुख तकलीफ रई, नम्है जो पूर्वजर की धर्म तिंगका रास्ता नम्है खातिर नम्है दुखन असन उइयोत और नम्है जो भी समस्या रई, दुख तकलीफ रई, अदिन नाम भगवान से दूर रअदत और नम्है आत्मन शांति नन्दत, मनन शांति नन्दत। आ लेखा सोच आती नाम इसन बराती अपन पूजा पाठ नन्दत और नम्है एड़पा गही सुख शांति, परिवार सुख शांति लेके इसन बराती नाम गोहरा बिनती नन्दत। तो नमा गे आ मनोकामना बरना गे भाई बहिनन या आयो बाबा ख़क्खरा लगी। तो आर लगातार बरनुम रअनर और मल बरनर आर भी बरना चाहिए, काहे कि नम्है समाज, नम्है अड्डा नू नाम मल बरओत और ने बरओ, इसलिए नमा होरमर गे बरना चाहिए मिलजुल के। जय धर्मेस। तो इन्ना नम्है सरना अड्डा नू नाम मल बरआलदत से ले नम्है वैल्यू मल मना लगी, नम्है इज्जत मल मना लगी। और अपन समाजन अगर नाम वैल्यू मल चिओत, अपना सरना अड्डन वैल्यू मल चिओत, तो ने चिओ दूसरा। तो एन इसन ओन्टा मइया गने थोड़ा थोड़ा बात नना चाहोन कि छोटे गुना बाबू से दस मइया का? मइया ओन्दरार की बरचकी सरना अड्डा नू और एन्नेम छोटका छोटका ख़द्दर ओन्दरार की बरओ तो आर की मइय्याँ धर्मेस की बहुत बढ़िया कृपा मनो और धर्मेस सुंदर सा विचार चिओस। तो कुछ, मतलब, आय मइया निंग्है नामे कुछ तेंगर की? जय धर्म। जय धर्म। मेरा नाम है मनीता कुमारी और तिगरा नवा टोली सरना आए हैं। तो यहाँ पर आने के बाद में आपको कैसा महसूस लगता है? हमको यहाँ आने से बहुत अच्छा लगता है और इस जगह आने से इतना अच्छा लगता है कि और दूसरा जगह जाने से भी ऐसा नहीं लगता है और यहाँ आने से अच्छा लगता है इस जगह में। और कोई सरना में आने के बाद में, आने से किसी को गाँव वाले अपशब्द वगैरह तो नहीं बोलते हैं कि सरना में क्यों जा रहे हैं, ऐसा कुछ बोलते हैं क्या? ऐसा तो कोई नहीं बोलते हैं। बोलते हैं, सामने नहीं बोलते हैं, पर अगल बगल साइड में बोलते हैं। तो क्या ऐसा बोलते हैं क्या? मतलब कुछ अनाप शनाप बोलते होंगे? बोलते हैं। तो इन्ना ई वीडियो के माध्यम से तमाम नम्है कुँड़ुख़ समाज संदेश चिआ बेद्दन कि सरना अड्डा नू नम्है धर्म बहिन या भाई गर बरआलनर आर गही बारे नू कम से कम निमन बरदत तो अपशब्द अमा नना, आरिन रोकना गे अमा कोशिश नना। ईद ओन्टा बहुत कोहा पाप की काम हेके। अगर धर्म करम अगर मल नना चिओय तो निंग्है जिंदगी नू, निंग्है पारिवारिक जिंदगी नू बहुत बरना उल्ला नू दुख तकलीफ मनो। से ले कभी भी नम्है धर्म भाई बहिनर बरनर सरना अड्डा नू आर गही बारे नू आलोचना गुट्ठी अमके नना। तो निंगन मेना चाहोन कुछ बअनर गुट्ठी का? चाला टोंका नू बरआ ख़ने जिया काया एकासे लग्गी, मा बरआ ख़ने एकासे लग्गी, दिन तो बात सब मला होरा का बरआ मा बरओ ते एकासे होरा। तो इस्ता मिठास ने बरआ लगी और ने विश्वास ने आरिम अख़आ लक्कनर। आरिम अख़आ लक्कनर ने चाला कानर, चाला, तो चाला जो रई, आ अड्डा इसन अड्डा हेके कि धर्मेस ही तिंगका चाला आयो गही मिहका अड्डा हेके कि एंगन इसन अड्डा चिआ और इसन बरचका के बाद निमा गे हुरमी सुख, शांति, प्रेम, हुरमी चीज निंगा गे चिओम। एन्ने बअर की धर्मेस गही तिंगका अड्डा हेके, नेखा आलर गही तिंगका अड्डा मल्लो। तो ई अड्डन समझरा कुँड़ुख़र और बढ़िया से दव लेखा ई सरना नू बरआ। तो एन निंगन मेना चाहोन कुछ बआ चाहदे कि निकिम इन्द्रिम बअनर गुट्ठी का? अरे इन्ना नम्है दिम, नम्है आलर दिम नामिम शिकायत ननोत तो नम्है मुक्का, ख़द्दर या नम्है समाज एकसन बच्चरो। से ले इन्ना नाम बिरिंग बिरिंग चींख़रा लक्कदत, हुरमी तरा नाम परेशान रअदत। होरमर नमन इन्ना, मतलब, दुतकारआ लक्कनर, समझरा कुँड़ुख़र और सरना नू बरआ और सरनान विश्वास नना। दगे ओन्टा भजन के द्वारा और आगे ही एता चाहदन। जय धर्म। जय धर्म। चाला टोंका कालो बारे नीन आयो की बंदी नीन बाबा के बेदा। चाला टोंका कालो बारे नीन आयो के बेदे नीन बाबा के बेदा। चाला टोंका नीन बचाओ आयो।